मनदीप, ले बेटा, मांग भर दे अर गूठी पहरा दे। माँ, ना मेरे या पसंद, ना मैं इसतै गूठी पहराऊं, अर ना मैं मांग भरूं इसकी। न्यू क्यां तै बोलण लाग रहे हो? ढंग सिर बोलो। अर जब गोद भरण आ रहे तो देर गोद तो भरणी पड़ेगी। भाभी, मेरे पसंद कोनी या। फोटो में तो और किमे दिखे थी अर इब किमे और दिखे है। बे, के बात करण लाग रहा तू? अरे साफ साफ बता दे ना, तू चाहवै के है? चाहूँ न्यू हूँ, मन्ने पसंद कोनी या। मेरे तै उम्र में घणी बड़ी सै। इसी बात करण लाग रहे हो थम। अगर थारा रिश्ता करांगे तो थारे तै कम उम्र की छोरी गेल्या करांगे ना। थोड़ी बहुत तो बात सोच समझ के बोल्या करो। अर फेर कोई बात थी तो घरां नी बता सके था? अरे इब इनकै आ रहे हां हम, इनकै भी इज्जत सै अर इज्जत म्हारै भी है बेटा। तो माँ, पहला दिखाणी थी या, इब देखी या तो बहुत बड़ी उम्र की है। तो पहले फोटो तो देख्या था भाई, जद क्यों ना बोल्या? छोरी की बेइज्जती नहीं करया कर, आई बात समझ में? फोटो में और किमे दिखे थी या। बेटा, के बोलण लाग रह्या सै? के कह रह्या जी छोरा? ताम ए समझाओ इसने। बेटा, इज्जत खराब हो है म्हारी, म्हारा सै इज्जत, क्यों नीलाम करण लाग रह्या है? अरे लोग 10 बातें इननै कहेंगे अर जाकर न 10 म्हारे तै बूझेंगे, के जवाब देंगे हम? माँ, तेरी इज्जत का चक्कर में मेरी जिंदगी खराब कर लूं के? मन्ने कोनी करना इसके गेल्या ब्याह। माँ, कोई और रास्ता ढूंढ ले। आए ना बरता तो के फायदा है? तू बता, आपां इसने ब्याह के भी ले जावांगे पाछे यार, फेर पूरी उम्र का दुख हो जाएगा इसने। और तो बेबे इब कोई रास्ता कोन्या। सोमड़, जब बेटा तू इज्जत राखता हो, तो तू सोच ले इस बारे में। इसने तो माटी कूट दी जो कूटणी थी। एक बेटा तो इसा लिकड़या हो, जिस पर मैं भरोसा कर सकूं। तो माँ, मेरा इब्बे पहली क्यों, मेरी तो उम्र भी ना हुई बे। उम्र की बात है, बात अपने घर की इज्जत ढकण की होया करे। और ये भी इस घर की इज्जत है। और मैं थारे आगै हाथ जोड़ूं सूं जी। ना मौसा। म्हारी इसी न्यू ना करो, म्हारी इज्जत राख लियो। बावळा हो रहा है के? बावळा के भाई, तेरा नाश हो रहा है, यो करया उड़े। पहले देख लेंदा तू ये सारी बात, इसा ए था तो। तो पहले बाई फेस मिलवाई होंदी। अरे कुण मिल्या करे आजकल बाई फेस? बूझ ले माँ, यो ही घणा बड्डा हो रहा है। तेरे घर नै के हो रहा था? चालण तै पहले नाट ज्या है। न्यू कह मन्ने कोन्या करणा ब्याह उड़ै। अरे इसी माटी तो कोई भी ना कूटे जिसी तन्ने कूट दी। तो अगले तै न्यू तो पूछ ल्यो, के बेरा और कोई पसंद कर रहा हो वो। बेटा, इस गेल्या क्यों बहस करे है? ले, राख ले अपनी माँ की इज्जत। हाँ जी बेटा, म्हारी भी इज्जत रह जाएगी। अर नहीं तो लोग न्यू कहैंगे, बेरा कोनी इनकी छोरी में कमी होगी, जिद उल्टे चले गए बिना मांग भरी। अरे इसने पागल ने के बेरा, अक बेटी की इज्जत के होया करे। मांग और भर दे बेटा। बस ठीक। ले बेटी। चौधरी साहब, घणी शर्मिंदा हूँ। जो सोच के आई थी, वा ना बणी, अर जो ना सोची थी ना, वा बण गई। कोई बात कोनी जी, इब तो है ना, बात घर की घर में सै, अर तमने मेरी इज्जत राख ली, बस या ए बहुत घणी बात सै मेरे लिए तो। मौसा, इसमें सुनीता के सूट साट सैं। ठीक सै बेटा। चलो, इस बात की तो खुशी है सुनीता, तुम्हारा घर में बहू बन के तो आवेगी, बड्डे की ना तो छोटे की। और इन बातां ज्यादा ध्यान पे ना दिए। अच्छा, तुम बैठो, मैं चाय पानी का इंतजाम। सर्विस मांगी लागे। भाई, मन्ने कोन, एक बार चाबी दिए, जा के आऊं। भाई कहना छोड़ दे एक तो। भाई कहना छोड़ दे? तो और के कहूँ, भाई से तो भाई ही कहूँगा। तन्ने जो हरकत करी ना उत, वो कोई दुश्मन भी ना करे, अर तू तो मेरा भाई है। या के बात हुई? तन्ने तो उस टाइम पे दिखी कोनी घर आले की इज्जत, अर इब कमी भी मेरे में ही काढ़े है, पहले देख लेंदा। अच्छा, तन्ने उस टाइम पे इज्जत दिख गई, और टाइम पे कड़े मर गया था तू, हैं? और टाइम पे मैं के करता, रिश्ता तो मेरा था ही कोनी, तन्ने ना शर्म आई उड़े। अच्छा, उत एक माँ की इज्जत खातर मेरी लाइफ की इसी तीसी कर लूं, हैं? वा इतनी भूंडी, उस तै सोहनी सोहनी तो अड़े ईंट छापे हैं। शर्म कर ले भाई, तेरी बोड़िया लाग गई, तू बोलण लाग रहा है। मेरे तो किमे ना लागती, ठीक? तेरी लागती। माँ की ना शर्म करी तो मेरी के करेगा? हाँ। ना दे बाइक तो, पर कम तै कम इतना आडा तो ना बोल माँ के बारे में। आडा तेरा मेरा रिश्ता खत्म सै, ठीक है? अपने हो ले पैदल पैदल। ठीक है भाई। सब भाई आ जा है, एक उसका चक्कर में करी मेरी बेइज्जती उठे। राम जी भी आण हो रहा है, थोड़ी लाकड़ी भीतर धरवाणी थी, के बाळांगे ईंधन। माँ। हाँ भाई। समझा लियो उस तेरे लाल ने, आगे तो मेरी बाइक का हाथ नहीं ला देगा। अरे बाइक बाइक नहीं, मेरा किसे सामान का हाथ नहीं ला देगा। उरे ना, पहले ना बथेरी इज्जत राख रखी है तने, हैं? कुण से सामान की बात करा है? कमा कार हो गया के तू? आड़ लाग गई होगी इसकी मेरे। आण लागी होगी। और? इज्जत डाट दी। अच्छा, हैं? तेरी इज्जत का चक्कर मेरी झंड करवा लाइफ है। अरे, अपने माँ बाप की इज्जत तै बड्डा हो है के किमे? मन्ने न्यू बता दे, उस गाम में तो मैं के मुंह लेके आऊं? अरे, हैं? तो मेरे तै बूझ के करया था के माँ, न्यू बता। तेरे तै बूझ के कोन्या करया। अरे, फोटो दिखा दी और के जी लेगा? हाँ। हैं? अरे, वा भूंडी छोरी है। अरे, जिसका बाप के बेटी हो ना, जिसका कह्या करे ना, जिसके घर में बेटी हो, उसकी इज्जत करना सीख ल्यो। ठीक सै माँ, इब कर लियो उसकी इज्जत, आगी होगी वा करने। मेरी चीज का हाथ नहीं ला देगा, समझा दे उसते। चला जा, चला जा, नासां ना तोड़ दूंगी तेरी ना। ए चीजां आला मालिक है। अरे तेरे में अर उसमें तो दिन रात का फर्क सै। बेटा ए कुहाण लायक वो है। मेरा जी तो कई बै इसा करे, तेरा मार के गरमुंडे तने घर तै बाहर गेर दूं और कर दूं तने बेदखल, हरामखोर, बेशरम किते का। और जुबान भी लड़ावा है, अक मेरी चीजां का हाथ नहीं ला देगा। जीजी, ये तो कती ए छोटा सा बंटा है, इसते बडला लियाऊं और बता, मन्ने तो शर्म हो रहा है इसमें। कोई बात कोना सुनीता। अच्छा, मन्ने नू बता, तेरा जी तो लाग रहा होगा ब्याह पाछे उरे? जी तो ना लागे तो लगाना पड़ेगा जीजी, इब तो यो ही घर है मेरा। फिर भी मैं तो नू सोचू थी कि दुरानी आया पाछे मेरा जी लाग जाएगा, क्यों पहले तो मैं एकली थी इस घर में, इब तो तू आ गई। फिर थारा जी लाग रहा है तो मेरा भी लाग रहा है। अच्छा। जिठानी का रूप में बाण मिल रही मन्ने, बता। चलो शुक्र सै, तने बाण तो कही ना, मैं तो नू सोचू थी के बेरा किसी दुरानी आओगी, मेरे गैल बना के रखेगी या ना रखेगी। और वो थम के कहो थे, वो बात भूल गई थी, वो मनदीप, अरे हाँ। जेठ जी के बारे में। वो मनदीप के बारे में तो मैं या बात कहूँ थी। अक देख, नू ना कहिए, देख मैं ऐसी बात करूँ, वे नू कहवे थे कि भाभी मेरा रिश्ता निशा गेल्या हो जा तो ठीक रहा, नू निशा मेरी बहू बन के आ जाती। जीजी, या बात कहती हाणा उसने शर्म कोन्या आई? मेरा तो उस घर में रिश्ता तोड़ दिया और उसे घर में मेरी छोटी भाण तै ब्याह करने की कहवा है, हैं? मैं उससे के नजर मिलाऊंगी और के रिश्ता बनाऊंगी उस गेल्या? जिठानी कहूंगी उसने मैं? मैं मानू तेरी बात सुनीता, तू अपनी जगह ठीक है, और नू भी बेरा मन्ने के निशा तेरी छोटी भाण है। फिर तू देख ना, अब मान ले, इब तो मनदीप मनदीप कह है उससे ब्याह करने की, अगर निशा भी उसने पसंद करन लागी फिर? जीजी, नू थोड़ी ना हो सके है, निशा कौन सी उसने जाणे थोड़ी ना है, उसे टाइम ने कह देता वो। अगर या मन में बात थी भाई मेरा उस छोटली पसंद आ रही है, तो चुपचाप उसका रिश्ता कर देते। देख, मेरा तो मन में लाग गया मन इसा, और भाई मेरा आगे थोड़ी थोड़ी बात आई तो मन्ने तेरा आगे जिक्रा कर दिया। अगर काल ने कुछ इसा होवे तो तन्ने अचंभा ना होवे, माने या बात? नू तो हो इसा तो मैं होने ना दूं। देख, वा तो इस घर में ल्याण ना दूं, क्योंकि इस घर में वा आ जाएगी तो मेरी बेइज्जती है। काल ने उड़े भी के सोचेंगे, एक छोटी है ना, बड्डे का गई है। समझू मैं तेरी बात, और अपनी भाण तै नजर मिलाना बहुत मुश्किल हो जा है। खैर, देखी जागी बाकी, करम में के लिख रहा है। भगवान का हाथ में है। चमन कौन थी बयानी चलेगी के? के करना? ये गर्मियां के सूट लिया, हमार घणी गर्मी होने लग गई। तेरा बाबू ने बेरा के तू अड़ै आ रही है? तू पागल हो रहा है के? जब उनने बेरा होता तो मन्ने आण देते? जो मैं हरकत कर के आ रहा हूँ ना, नू तो मन्ने बेरा वे कोनी आण देंदे। जब तन्ने बेरा ही है तो फिर भी क्यों पूछण लाग रहा है? और सुनीता तो तेरा नाम भी ना लेण देती। देख, रही सुनीता की बात, वो है मेरी बोड़िया, उसतै मन्ने कोई लेणा देणा कोनी। अर रही तेरी बात, तेरे तै मैं करूँ प्यार, या बात बठै जिक्रा कर देंदा ना तो मामला गरम हो जांदा। गरम तो हो ही रहा था मामला तो, तन्ने कौन सा कसर छोड़ दी थी? ना पसंद थी तो वो मना कर देता, ड्रामा करण की भी के जरूरत थी? तू सीधे नू कह दे मांग भर दे, मामला पहुंच गया था ब्याहती का, कुकर कह देंदा मैं, बता। तो फोटो देख्या था जब कोनी वो कह सके था? मन्ने ना बेरा था वा तेरी भाण सै, ठीक है? अच्छा, जब वा मेरी भाण ना होती और उसकी जगह जब कोई और होती तो फिर ब्याह कर लेता तू? एक तो तू ये बकवास ना करे, ये बेफालतू की बात ना करे। एक काम कर, घर ने जाके तेरा बाबू जिक्रा कर दे, अक मेरा अर मनदीप का रिश्ता करा दे। ठीक सै, करूंगी मैं बाबू तै बात करण की कोशिश, पर तू अपने घर आले कोई जिक्रा मत करिए, कदे सुनीता के आगे बात आवे। मेरी माँ गरम हो रही सै, जिक्रा मैं ना करूँ, और तू कर लिए अपने घर ने। चाल, याड़े बिठाए रखेगा के? चल, आ जा। न्यू बेरा ना या प्लाट किसका सै? ये वर्मा का भी है ना, ढक्कन ल्याणा पड़ेगा। क्या में लाग रहा बाबू? ए बेटी, यो ढक्कन खराब हो गया था, और यो नया ल्याणा पड़ेगा, टूट गया जरकिन। कोई बात कोनी, तो यो तो आ जाएगा, और कदे कदे यूज होवे है। अच्छा। छुट्टी आ जाए इब तो। कोई बात कोनी बेटी, इसने तो छोड़। मन्ने तो तेरे ते एक बात करनी थी। देख, तेरी माँ तो हो ने, तो आपे बात करार तेरे ते। इब के करूँ, तेरे माँ तो सै कोनी, मन्ने ही बतानी पड़ेगी इब तेरे ते। तो इसी कौन सी बात सै बाबू, अक जो माँ ए करे अर थम ना कर सकते, बताओ के बात सै? बेटी, तेरे ब्याह का जिक्र करया सै, एक छोरा देख्या सै, अर मेरा आ गया पसंद वो घर बार भी अर छोरा भी, वो 5-7 दिन में तन्ने देखण आवेंगे। बाबू, छोरा देख्या है, पर छोरा तो मन्ने देख राख्या है, अर मैं तो आप थारे तै बात करण की कोशिश कर रही थी, तमने आज जिक्रा छेड़ दिया, तो मैं भी बता दूं, कर राख्या मन्ने एक छोरा पसंद। छोरी, के बोलण लाग रही सै? शर्म भी आवै तन्नै, बाप के आगे इसी बात कर दिया नी। अर कौण सा वो छोरा इसा? बाबू, कोई अनजान कोनी, अर ना कोई बाहर का। तम मिल भी रहे हो उसतै अर बढ़िया ढाला जाणो हो उसने। मिल भी रहा सूं, जाणू सूं, अरे गोल गोल क्यों घुमावै बातां नै? सीधी बात सै वा बता दे। बाबू, वो सुनीता का जेठ मनदीप, उसका जिक्रा कर रही हूँ मैं। उसका जिक्रा? हाय, शर्म कोनी आवै तन्नै? तू उसकी जिठाणी बन के जागी सुनीता की? तो के बात होगी बाबू, एक घर में तो जावांगे दोनों बाहण, अर के छोटा के बड्डा, कट्ठे रहवांगे, बाकी एक दूसरे नै पसंद करां हम। पसंद करो सो भाई, आजकल के बालकां भी करड़ा काम सै, हैं? ये बता, कोई माँ बाप किते करेगा ब्याह सगाई तो कोई बुरा थोड़ी सोचेगा, अर अच्छे घर में ब्याहूंगा। तो सुनीता का घर के अच्छा कोनी बाबू? तमने तो उसका भी तो ब्याह कर राख्या उड़ै, अर थम आच्छी ढाला जाणो हो। सुनीता पसंद ना थी, उसने तो मना कर दिया। इब म्हारे मन मिल रहे हैं, तो कम तै कम ठीक सै भाई, तम जाणो, तेरा काम जाणै, हैं? आजकल माँ बाप की तो चालै कोनी, बालकां की चालै सै, जो बालक कहैं ना, वाए हो सै। ठीक सै भाई, मन्नै तो और किते ब्याहणी थी, उड़ै ब्याह दूंगा मैं तो। इसका मतलब थमनै यो रिश्ता मंजूर है बाबू? तब के करूं, मेरी बेटी का सुख खातर तो भाई मन्नै जो कहेंगे बालक वो ही करणा पड़ेगा। ठीक सै, मैं तो न्यू ए डर रही थी, अक जब माँ होती ना तो मेरी बात नै समझे। फिर कोई ना, थम भी मेरी माँ तै कम कोनी, माँ अर बाबू मेरे तो दम तम दोनों हो। बेटी, अच्छा। के करूं इब, इब बालक न्यू सै, और किते ब्याह दूंगा तो तू दुख पावैगी, तड़कै बेरा कोनी के कहाणी बणै। चलो, उड़ै न्यू सै, दोनों बाहण कट्ठी तो रह लेगी, बोल बतला लेगी दुख सुख की अपणे। ठीक सै। आ जाओ तो मैं थारे खातर चाह बनाऊं। चाह बणा दे, मैं इसनै देख के आऊं थोड़ा। हाँ, बता भाई, बालकां बेरा कोनी के होया रह सै, हैं, बताऊं भी कोनी बात। माए। हाँ बेटा। इसनै छोड़ दे, पहले तेरे बेटे तै बात कर ले। के कहण लाग रहा है वो? के कहवै है? बेइज्जती करवावैगा और किमे कोनी भी हो। अरे इन्नै कसर कित छोड़ राखी है? और करवावैगा। न्यू कह निशा के लिए ब्याह करवा दे मेरा। तो इसमें गलत के कही भाई? हाँ, गलत भी ना करता। सही के कही है? हैं? के सही कहवै है तू? अरे किते इज्जत छोड़ेगा कि ना छोड़ै? ऐसा घर में तै आई थी वा भी। अरे बूढ़ा जाकर ना फिर गट गया। के कहवैगा इब? कहना के है? गेला रिश्ता तोड़ के मैं छोटी गेला रिश्ता बांधू हूँ। माँ, मेरी पसंद सै वा। सारी बात तेरी ए चालेंगी के? जो तेरा पसंद हो वा चीज आवैगी इस घर में, इस घर में वा कोनी आवै। आई बात समझ में? तू रुक, इस तै मैं बात करूंगी। अरे, या नापसंद करके तन्नै, ये तू उस घर में उस तै ब्याह करेगा, हैं? रे, रे, किते मुंह दिखाण जोगा छोड़ दे रे काले कुत्ते, हैं? क्यों नाक लाग रहा कटवाण? अरे समझा दे इसनै, अर ना तो बांगड़ प्या दे इसकै, गेर दे। मैं तो मार के ले आऊं दो चार गुद्दी, देख लाल हो रही सै इसकी। माँ, शर्म तो कोन्या। अर एक बात बताओ, मेरी छोटी भाण नै ब्याह के ल्यावैगा, के रिश्ता बणाऊंगी उसके गैल, जिठाणी कहूंगी के उसनै? अर जब पसंद थी तो उसे टाइम मुंह फूक देता, दोनों का एक गैल कर देंदा फिर। इन्हें बेइज्जती करवानी सै। रिश्ते नाते की कोई इज्जत कोन्या, कोई कदर कोन्या के तेरी नजरां में? अरे तू तो गिरया होड़ सामने भी क्यों बणावै है? बात सुण ले, जै तन्नै फालतू बात करी ना ये ओली सोली, तब मैं भूल जाऊंगी तू मेरा बेटा सै, जान काट दूंगी, पिंडियां ना काट दूंगी, समझ गया? पागल हो लिया जमा। अरे चल, मेरे लिए खेत में चल, और किमे कोनी। अरे इसनै ठा लिया ना, छोड़ दिया कर तू। बस हो रहा सै। हाँ, ये लफंडर बणे हांडै है कुत्ता। इन्नै न्यू नहीं बेरा घर की इज्जत के हो हर। अपणा बेटा नै माँ अच्छी तरह समझा लिए, बता दी है, नहीं तो बात है ना बड्डी बढ़ जावैगी। चिंता ना कर सुनीता, तेरे तै घणी टेंशन तो मन्नै है, हैं? तेरे बाबू आगै इब जाके फेर हाथ जोड़ूंगी के मैं, अक अपणी छोटी दे दे मेरे बड्डे छोरे ताईं। गाम गाम के सोचेंगे माँ, वा इस घर में आगी तो म्हारी दोनों भाण भाइयां की बैर दुश्मनाई हो जाएगी। चिंता ना कर, मैं सारी बात समझू हूँ और मन्नै सारी बात का ज्ञान है। भतेरी उम्र गाल राखी है मन्नै, तन्नै टेंशन लेण की कोई जरूरत ना, जा कर ले काम। यो छोरा मन्नै कित्ते का नहीं छोड़ै। हाँ, जाके बाबू तै ही बात करनी है, इतनी बड़ी बात हो रही है और बाबू का एक बार भी फोन ना आया, ना निशा का आया कि मैं इतना बड़ा कदम ठाण लाग रही हूँ। तो ये बात ठीक है। के झोला क्यां खातर पैक कर रही है? किते जा है? घर नै जाऊं हूँ। घर नै जाऊं, के हो गया? होवा के था, बाबू तै बात करनी है। अक निशा तैयार हो रही है ब्याह करवाण ती मनदीप ते। मनदीप तै ब्याह करवाण ने तैयार हो रही है? यो भी तो तैयार हो रहा है। इस छोरा की तो अकल पर पत्थर पड़ गए कती ए। किसे तो अकल होवे जब नै। पहले, फिर पहले क्यों नाटे था यो? जब तो इसा वो बन गया। पहले तो मेरे खातर नाट्या था ना, इब उसे घर में जाके मेरी छोटी भाण ब्याह के ल्यावैगा, मतलब थोड़ी बहुत बची कुची इज्जत म्हारी छोड़नी कोन्या उसने। नू कुकर ब्याह के ल्यावैगा, पागल हो रहा है, माँ तै कहूंगा मैं। माँ नै कर ली बात, ना माँ की बात मानता अर ना जेठ जी की बात मानता, किसे की बात कोनी मानता। मैं अपणा घर नै जाके अपणा बाबू तै बात कर लूंगी, इस घर में निशा कोनी आवे। तो आवे ही कोनी, कुकर आवैगी, नू बता नै। फिर कौन समझावे इननै? शर्म तार के धर दी, किसे की इज्जत का बारे में तो सोचना कोनी। दोनों एक से हो गई। फिर ये इतनी बड़ी बात हो रही तो पहले ही बता देते, जब एक दूसरे नै जाणै थे तो। के बेरा के हो रहा है इनका। कोई ना, तू बात करिए उड़ै जाके ना बाबू से। ठीक सै, मैं जिसी भी बात होगी मैं बता दूंगी, मैं चली जाऊं एक बार। फोना पर तो बात होती कोना, तो मैं सोचूं जाके ही बात कर ना यार, जा यार, चल मैं छोड़ आऊंगा तन्नै अड्डा पा। चलो तो। बाबू। हाँ सुनीता। हाँ, वो मैं नू कहूँ थी, मखा चाह पाणी पी ली बे। हाँ। तो आंदी तो बात करवाण तो बाबू, थम भी नू सोचो आ रहा कर, चाह पाणी भी ना पी, पहले ही बात करण लाग गी। ये चाह पाणी पी ली तो जाण की कै सै, आई सै दो एक दिन डटे। और के? हाँ, इसी के तावळ लाग गी तेरे के, जमा ए घोड़ा पे चढ़ के आई सै। बाबू, एक जरूरी बात करणी है। मन्नै नू सुणी है कि निशा मेरे जेठ गेल्या ब्याह करण की कहवै है। हाँ तो क्या हो गया फिर? साची सुणी है या बात तो। शर्म कोनी आंदी तन्नै, हैं? सारी शर्म बेच खाई के? वो तो बेशरम हो रहा है, तू भी गेली बेशरम होगी के? एक बार भी बताणा जरूरी ना समझी के तन्नै? इसमें शर्म वाली कौन सी बात है? बाबू तै तो मन्नै बता ए दी। बाबू, कम से कम तू तो फोन कर देता, अक इतनी बड़ी बात हो रही है। एक बात बता, उस घर में या ब्याही जावैगी, के नेक बरतैगी मेरे गेल्या? मैं जिठाणी कहूंगी के इसनै? ए बेटी, के करूं मैं, घणी ए समझाई थी, मखा सुनीता जिठाणी बन के जाए के? अरे मैं तो इस खातर छोरा देख राख्या था, मैं 5-7 दिन में आऊं भी के, पर या मानै भी ना। तन्नै थोड़ी बहुत भी कोनी सोची के, अक तेरी भाण की बेइज्जती करके गया है वो, उसने ना पसंद करी थी और उसे गेल्या तू गडण लाग रही है। तो पहली मुंह माथा फूक देंदी कि मैं पसंद करूं इसनै, टाल कर देंदी, फिर मैं करवाण की उस घर में, तू चली जांदी ढुक के नै। ईब के बात होगी, जब ईब हाँ भर दी तो मन्नै। ईब हाँ भर दी हो रही है ना, सब कुछ, सारी खुशी तेरी है के? मेरी खुशी किम्मे कोना के? क्यों मेरी जिंदगी के पाछे पड़ रही है तू? तू मेरी जिंदगी के पाछे पड़ रही है। मैं बचपन से देखती आण लाग रही हूँ, हर चीज में ना नू कर। देख ले बाबू, तू बोलण लाग रही है। क्यां तै लड़न लाग रही सो भाई? तो बाबू, इसकै के दिक्कत है? मैंने तो थारे तै पहले ही बताई थी, मैं कहा दोनों भाणे घर में चली जावे, पर तन्नै सुहाण कोनी। सुहाण मन्नै पूरी है, पर नेक भी होया करै किमे। छोटे कै जाती ना जब तो थोड़ी बहुत अच्छी भी लागती, इब बड्डे कै जावै, जिठाणी बणैगी, अच्छा लागेगा के नू? तो के हो गया? मैं तो इतना फर्क ना मान रही थी, लेकिन आज बेरा लाग गया बेबे, तेरे मन में कितना फर्क है मेरे खातर। फर्क कोना। जिठाणी गई कोनी, तो पहले फर्क कोना, फर्क कोना, मेरी आंख्यां में शर्म है। गाम राम के सोचेगा? ए बेटी, ना रोला करो, क्यों गाम नै तमाशा दिखाओ सो? तमाशा तो बन रहा बाबू, और मेरी जिंदगी का बन रहा तमाशा, और इससे बढ़ के के बनेगा तमाशा? ये मैं के करूं, मैं कौणसे कुएं में पड़ूं? तू ना इसकी ना तो के करेगी के ब्याह या? ब्याह? अरे तन्नै कोनी बेरा, मन्नै के थोड़ी समझाई सै, तू के जाणै समझाई ए कोनी, या तो जिद्दी पड़ रही सै। तो तू कह सै के बाबू उड़ै ब्याह कर दे, ना तो मैं मर जाऊंगी। हाँ, तो ये बात सै। और इसका के है, जब अगले नै ना पसंद आई, तो इसमें म्हारा खोट थोड़ी ना है। तो बाबू, मेरी भी बात सुन लियो, अगर उस घर में या ब्याही जावैगी ना, तो के तो या रहेगी उस घर में या मैं रहूंगी, मैं कोना जाऊं, या चली जाएगी। मेरी भी बात सुन ले, तू उस घर में रह और चाहे मत रह, मैं तो ब्याह करवा के उस घर में जाऊंगी। बेटी, तू बड्डी सै, फिर भी सोच ले, हैं, कोई बात कोनी। और देख, तड़कै और किते ब्याह कर दें और किमे कहाणी बन गई ना, तो तेरे बाप की नाक और कट जाएगी। बेटी, तू तो सोच ले थोड़ी बहुत। इब तो न, और के कटवावैगा बाबू, नाक कट रही है रे। अरे, इब तो कोई बात नहीं, किसे नै बेरा, किसे नै ना बेरा। अरे, एक घर में रहोगी दोनों भाण। बेटा, गुस्सा कोनी करया करें सैं। बाबू, ना है या मेरी गेल्या रहण जोगी। तो तू भी ना मेरे गेल्या रहण जोगी, ठीक सै? इब्बे पहले तू इतनी लड़न लाग रही है, बाद में क्या करेगी तू? ठीक सै, वो तो माँ मरगी, ना तो बेरा लाग जावे। ए निशा, तेरी बड्डी भाण सै, के बोल रहा है? बड्डी भाण सोच समझ के बोल्या करे। सबसे बड़ी दुश्मन हूँ और दुश्मन ही रहूंगी मैं तेरी खातर तो। तो है, ठीक है, दुश्मन वैसे उस घर में चली जाइए चाहे और किते चली जाइए। तो बता दी रे, तू है मेरी दुश्मन। बस तो फिर। सारी खुशियां का गला घोटती रहे है। हाँ है। कुछ भी चीज मैं नू कह दूं ना बाबू, मन्नै या चीज चाहिए। नहीं बाबू, के करेगी या लेकर ने? मैं भी दी हूँ, मन्नै तो मिली कोनी। ताम इब रोला करो सो भाई, हैं? पहली देख कितनी सुथरी ढाल रहा करती दोनों भाण मिलके ने, अरे इब भी रह ल्यो भाई, तेरे बाप की इज्जत राख ल्यो। बाबू, इसकै दिक्कत होई है, और मैंने तो अपना फैसला सुना दिया, ब्याह होगा तो मेरा उस घर में होगा, और मनदीप की गेल्या होगा। तो उस घर में मैं कोना जाऊं तो? बेशक मत जाइए, बस मन्नै उसका कोई मतलब बेटी, इसी बात कोनी करया करे सैं, पीर में के बेटी खटाया करे सैं। देख, बेटी तो सासरे में सुथरी लाग्या करे सै। तो बाबू, इसका रिश्ता और किते भी तो कर सको हो, जरूरी थोड़ी ना कि उस्से छोरे गेल्या करणी। अरे तम भी तो नू देख लो ना कि आपणी बेइज्जती करके जा रहा है वो। अरे तो तेरे नै के बेरा कोनी, के बताण लाग रहा था मैं, इसके रिश्ते की बात कर राखी थी, फिर या तो जिद्दी पड़ रही सै। इब तेरे आगै देख ले ना किस तरह बतलाण लाग रही सै। अर बेटी या किमे पां ठागी और किमे कर दिया ना, तो मेरा काला मुंह हो जाएगा। ना बाबू, एक बात बता, इसने इतनी बेइज्जती का डर लागण लाग रहा है, हमारी बेइज्जती करके जा रहा है, हमारी बेइज्जती करके जा रहा है। इसतै अच्छा ना नाट जावे उस दिन ब्याह नै, अक मैं तो कोनी कराऊं ना, हमारी बेइज्जती। तू भी हाँ भर देती। क्यों गई? तो ना क्यों ना भरी फेर? अक मैं पसंद करूं इसनै, और उसने क्या मुंह माथा फूका ना, वो भी कह देता फेर। छोरी, तू जा। फालतू बोलण लाग रही तू। सारी नास की जड़ तू है। मैं क्यों हूँ? तू है, और तेरी या शकल सै, ठीक सै, अगर ढंग की होती ना तो पसंद कर लेवे, एक बार में पसंद कर लेवे। हाँ, जबरदस्ती तू भी बहुत बढ़िया पसंद आई है। वो भी घणा ए सुथरा है, तू भी घणी सुथरी है। क्यों राड़ नै छेड़ण लाग रहे सो भाई? बेटी, कोई बात कोनी, समझ ले। अरे दोनों भाण सो, एक घर में रहोगी, आराम तै अपना दुख सुख की बतला ल्योगी, बोल ल्योगी। मन्नै कोई दुख सुख बतलाणा बाबू, इसके गेल्या तो मन्नै रहणा ए कोनी इब, ठीक? भाई, इसी बात कोनी करया करे, एक काम कर लियो, ना रहणा सेती तो न्यारी न्यारी रह लियो। पर करणा उस्से घर में रिश्ता थमनै। तो मैं कौन से कुआं में पड़ूं, के करूं मैं? देख लियो बाबू, सोच लियो, मेरा फैसला तो ठीक सै भाई, एक काम करो। मैं कोना जाऊं इस घर तै किते भी। तो एक काम कर भाई, मन्नै जहर की गोली ल्या दे, मैं जहर की खा के गोली और मर जाऊंगा, फिर थारे दोनों का सुहाण हो जाएगी। फिर या कौन सी बात होगी बाबू? तो के करूं तो? सुनो हुआ है के? हैं, मैं के करूं? तो इसनै भी तो समझा सको, इतनी बड़ी होगी क्या? निन्नै पड़ूं तो कुआ, निन्नै पड़ूं तो झेरा। भाई, के करूं, थारी माँ हो अर तो तमनै समझा बुझा दिया रे, थारी माँ तो राम नै प्यारी होई, भगवान मन्नै को ठाया नै। तो बाबू, वो एकला ही राजी है, ना तो बड़ला जेठ राजी, और ना मेरी सासू राजी। तो के करूं? को की जागी के है उनके? बेटी, मेरी भी मजबूरी समझ। मैं के करूं? कर ल्यो जो थमनै बढ़िया लागै। के कर ल्यूं मैं? मेरे तो इसी गोला लाठी ला दी, मैं तो किम्मे करण जोगा कोनी। बस इन छोरियां की बात मानी जाओ, हाँ, और ये कहैं ना उस तरह करी जाओ। अरे मैं थारा बाप सूं, मेरी भी थोड़ी बहुत मान ल्यो। पर ना, कोई समझ कोनी, बुलाया दी मैं। ये भी जमा जर खा गया। लो कही थी। के करण लागी? अरे इसनै ठाऊं थी, फिर देख्या उरे ये पौधे हैं, कड़ै लगाऊं इसनै भी। रहने दे, पड़े रहने दे, इसनै इस टैणा में लगावांगे उरे। और के हो गया? इसमें देखूं थी किमे सै के, पाछे साफ भी तो करवाणा सारा डंगा। ये वा ए बात सै, ब्याह तो करणा ही पड़ेगा। ब्याह तो करणा पड़ेगा, मुकदमा का होगा तो और किमे कोन्या, कि बेइज्जती कोनी होगी किसमें। अब एक बात बताओ, जब उन दोनों के मन मिल रहे हैं तो आपां के कर सकां हां? और ठीक सै, उननै जिंदगी बिताणी है, करवा देंगे ब्याह, अपणा के जा है। स्याणी, उनके तो मन मिल गए, आगे चाल के नै भाण भाणा का जूत बाज जागा, भाई भाई का लठ बाज जागा, पाछै तकरार कोनी होगी घर में? उन्नै भी बेरा है इस बात का कि भाण भाणा में तकरार हो जाएगी, भाइयां के मन पाट जाएंगे, फिर करां के आपां? आपां कुछ ना कर सकते। अगर इब बाबा राजी खुशी ब्याह नहीं करवाया तो काल नै वे उस तरियां ब्याह करेंगे, फिर थारी दुगनी बदनामी होगी। यानी इब कम तै कम नू तो हो जाएगा कि छोटी भाण सै वा जिठाणी बन जाएगी, कोई बड़ी बात कोन्या होती। एक बात बता, लोग के कहेंगे? लोगां की देखण है, चाचे ताऊ बांस देंगे अपने। लोगां तै क्यों चाहो हो? चाचे ताऊ क्यों बांस देंगे? उनके टाबरां थोड़ी ना करे, अपणा सै। ठीक सै, ब्याह करके ल्याओ, कर ल्याण दो, अगल्यां नै कट्ठे रहणा है। ठीक सै, मैं तो कोनी कहंदा, मैं टाल कर दो भाई, ना। इब एक बात बताओ, कई बार बड़े भाइयां के रिश्ते ना होया करे तो छोटे ब्याहने पड़ जाया करे, के उनकी बाट में फिर छोट्यां नै रोके राखै? तो छोटे तो ब्याहने पड़ जा, फिर बड़ले ब्याह ना होया करे। आई बड़ले नू सोचेंगे कि हम छोटनी नै ब्याह ल्यावां, नू थोड़ी होया करे। कोई बात कोन्या, वा अपणी जगह आ रही है, वा अपणी जगह आ रही है, आगे किमे होगा वा देखी जागी। फिलहाल खातर तो कुछ इसा करो कि उनका ब्याह हो जा सुथरी तरियां, ना लठ बाजैं बिन बात के। माँ तै बात कर ली तै, पूछ ली माँ तै, क्योंकि देख कर दे हो ब्याह तो भाई कर दे उनका, ठीक सै, कोई बात कोनी, म्हारे तो कोई दिक्कत सै कोनी, खर्चा पाणी लगाणा है, रपिये लगाणे हैं, वो देवांगे लगा। ठीक सै, देखांगे। चलो। आज किमे रपिये की जरूरत पड़े बता दिए मन्नै, ले आऊंगा। हाँ, बता दूंगी। देखियो, ये बताऊं भी कुछ ज्यादा बढ़ ना रहे, छोटे छोटे हैं। इन पे स्प्रे मारनी पड़ेगी। बेटी, क्यों दुखी हो रही है? दुखी की के बात सै माँ? लो माँ चा। ले बेटी। जिठाणी जी, लो चा। तो बेइज्जती भी क्यों करे है? इसमें बेइज्जती के कर दी मन्नै? अच्छी भली तो जी लगाई है। जिठाणी तो जिठाणी कहूंगी बे, और के कहूं बता। तो फिर मैं तो तेरे ते छोटी सूं। छोटी थी, पर ईब कोन्या, ईब तो तू बड्डी बन गई। अगर छोटी रहती तो अड़ै थोड़ी ना ब्याह करवा के आंदी तू। नाट के आई थी ना मैं, फिर भी आगी तू अड़ै जिठाणी बन के ना। ले, अपनी चा तू पी लिए, इतनी सुनाए बाद में। चा घेटवे तै नीचे उतरे है। मन्ने के सुणा दी, जो बात है वा तो कहूंगी बे। इब छो क्यूं उठण लाग रहा है? बड़ा शौक था ना जिठाणी बणन का, तो बणगी ना, इब तो राजी है ना तू? तो फेर क्या हो गया? हूँ तो तेरे ते छोटी, सुहाण कोनी के? तो कहूँ के बे, छोटी किस तरह रहगी बे? जेठ खागी तो जिठाणी कहूंगी तन्ने। सुनीता। तो माँ मन्ने के कही है इबे, गाली थोड़ी दी है। हाय, तू मान जा। माँ के मान जा, इब आराम तै पादा बल्ला करी थी ना तेरे, मैं इस तै बोली के मैं? बाण बाण हो तम, सब न्यू कहेंगे, अक देख बाण बाणां का लाठा बाण। माँ, बाण बाण थी, पर इब बाण कोनी, इब तो देवराणी जिठाणी हम। बाण बाण आले रिश्ते नाते तो खत्म हो लिए, इब तो देवराणी जिठाणी आले चालू हो लिए। जै या बात सै ना, दुराणी जिठाणी है, तो थोड़ी सोच समझ के बोले, तेरे ते बड़ी हूँ मैं, ठीक है? जिठाणी लागू हूँ, और अपनी आवाज ने ना कंट्रोल में राख ले। आराम तै ही तो बोल रही हूँ, इब जिठाणी जी कह के बोलूँ, इसमें भी तेरे दिक्कत हो रही है। हाँ, तो टाल कर दूंगी बोलण की फेर। मेरे आगे। तो तू भी मत बोले, ठीक सै? तेरी कमाई ना खाती, ना तेरे खसम की कमाई खाती। तो मैं भी तेरी कमाई ना खाती, ना तेरे खसम की खाती। बेटी, क्यों बात का बतंगड़ बना रही हो? बाण बाण हो तम, हैं? और न्यू रिश्ते नाते खत्म होया करें के? बेटी, कोई बात ना, बाण बाण हो तम, और न्यू रिश्ते नाते थोड़ी ना खत्म होया करें, ज्यूकर तम कर रही हो। अरे, प्यार प्रेम होना चाहिए, जो होना था वो तो हो लिया, इब वो बात बावड़ के ताम कोन्या। जै या नू सोच रही है ना, अक भाण का रिश्ता खत्म हो लिया तो कोई बात कोनी, फिर मैं भी इस घर में जिठाणी का ही रिश्ता रखूंगी, मेरी भी कोई भाण ना लागती। फिर मैं कद कहूँ तन्ने अक मन्ने भाण बणा के राख, मैं भी तो नू चाहूँ ना अक जिठाणी बणा के ही राख तू, भाण आले लक्षण ना कर राखे तन्ने। तो सुनीता, बात सुण, तू बड्डी है घर की, पहले आ रही है और ऊं भी बड्डी है, ठीक सै? बड्डी तो या है, दादी अम्मा आ रही है, इब तो या माँ। कोई बात ना, फिर के बात होगी? ए आड़ै या बड्डी है, उड़ै तू बड्डी है। तो बता इसमें तो या हो रही है माँ कि थारे बड्डे बेटे ने या रिजेक्ट कर दी, नहीं तो जिठाणी तो या बणे ना, चौधर इसके हाथ में आवे, रोला तो यो सै। तू राख ले चौधर, चौधर खातर क्यों रोवे तू? तो इस बात का दुख तो तन्ने भी होना चाहिए ना। मन्ने क्यों होना चाहिए? अक तेरी बेबे रिजेक्ट कर दी। राजी और हो रही है तो चौड़ी होके आई इस घर में। मैं पसंद करके ले आया, ठीक है, इसकी ढाला कोनी, मुंह पर नाक मार दी, अक मन्ने पसंद कोनी। डूब के मर जा, जो तन्ने पसंद करके ले आया इस घर में। कोई बात कोनी, वो तो डूब के मर जाएगा। और तेरे का के करे वो चून, कै दिन का भी कोनी, ए, ना पोतण का। बात सुन, उस चून ने है ना, तेरे बाप की भी इज्जत डाटी है उस टाइम पे, और मेरी भी डाटी है, समझ गई? इस बात ने ना भूले, ना तो गाम जीण कोना दे तमने भी, और जीण ना दे मन्ने भी। तो सारा इसके कारण होया। हाँ, जा बेबे, तू कर ले काम, जा, मत ना पैज मारो तम, और भी हैं इस घर में, तम कोई नई ना दीदी ना आई हो, और तू तो कम से कम समझ ले, इस तै पहले आ रही तो है। माँ मन्ने के किमे कही है, इब के कह के बोलूं मैं? या बात तो मैं थारे तै पहले भी समझाऊं थी, के कहूंगी उसने तो मैं? कुछ ना कहनी, ना बोल मिलते तो चुप रहण में फायदा है, एक चुप सोया ना रावे, बरणी इतना ते दिमाग रख सको हो। ठीक सै तो माँ, आगे तै मैं किमे ना कहूँ, और उसने भी समझा दियो, मेरे तै बोलण की कोई जरूरत ना है। कोई ना बोले, मैं आप कह दूंगी। आरजू, ए आरजू। हाँ, के हो गया माँ? ए बेबे, उनका हवन पर चली जाइयो। बाली का? हाँ, तम दोनों बड़ी बड़ी चली जाइयो। थम क्यां तै कोनी जांदे? तन्ने बेरा है, मैं ना जाण पाऊँ, तो तम दोनों जणी चली जाइयो अपना। कोई ना, थम ही उस मकान में जाइयो, नु माँ जाणा जरूरी हो उनके। हाँ, मैं उड़ै हो आऊंगी। फिर न्यू क्या करें, दिन होया पाछे जाए का के फायदा है। वही तो, और फिर बात भी बन जाएगी, न्यू कह देंगी, म्हारा तो ऐसा काम हो रहा है, या हो ना या होना ना, तो थारा न्यू है कि तम फिर भी बहू हो और मैं उनका चली जाऊंगी। या ठीक सै, तम फिर बदली बदली जाया वहाँ। हाँ, दोनों जणी, ठीक है। तू जा तो एक बार भीतर, माँ रसोई खुली है, ले मैं जाऊँ बाहर, मैं मारूँ उसने। सुनीता, के करे है? कि मैंने बर्तन मांज रही हूँ। क्या हो गया? रहने दे। अच्छा, बर्तन मांजे के? कोई बात कोनी, माँ ने न्यू कही एक बार बाली का हवन पे चाल। फिर माँ ना गई के? तू और माँ जा आओ ना, मैं घर का काम कर लूंगी तने। ए, माँ ने है ना एक बार उसका बुआ के मुंह कान जाणा, उनका वा दादस मर रही ना, तो न्यू कहती मैं तो उठै जा आऊंगी और थम जा आओ। जब फिर मखा ले चाल, आपां चाल पड़ां। चाल, न्यू कही थी बड्डी बड्डी जाइयो दोनों जणी। चल, चल। ठीक सै तो चल। या बड्डी कोनी बेबे, बड्डी तो मैं हूँ और आप ही दोनों चाल पड़ेंगे। निशा, तू नई नई सही। बिल्ली की ढाल रास्ता काटण तै मतलब रही जा है। बड्डा तो पहाड़ भी पड़्या है, जो ठोड पड़्या रह, किमे काम का तो कोनी। तो कम तै कम नू देख ले, तेरे तै बड्डी हूँ। ये तो रिश्ता में बड़ी। जिठाणी मैं लागूं, माँ ने दोनों जिठाणियां तो माँ ने मेरी कही है, मैं जाऊंगी। निशा, तू नई नई सही बे, तू नू बाहर आंटी अच्छी। नहीं, नहीं, कोनी, या दादी बन रही है, या जाओगी, इसने भेज दे। और बड्डी बहुआं का नाम लिया है, नू ना कहिए कि इसने छोटी ने ले जाइए, तो बड्डी तो हम दोनों है ना, आप ही चालांगे इसने आड़े छोड़। ए माँ, वो उनका हवन पे जावां थे, मैं सुनीता, तन्ने बेरा है पाछे तो उनका। सुनीता, इसने ले जाए तू। माँ तन्ने नू कही दोनों बड्डी बड्डी, मैं सोची सुनीता की क्या है। फिर सुनीता बड्डी है, और जो ते भी किसा तो माँ, मैं कोना जा सकती के? ये बड्डी ए जा सके है के? इस घर में जो भी काम होगा, बड्डी बहू करेंगी के? छोटी ने जहर की गोली दे दो फिर किमे काम की कोना तो। मन्ने तो नू ही सोची माँ, मखा ले या भाई उम्र में बड़ी है उसते, तो मैं सोची इसकी कही तू, तन्ने नाम तो लिया। उम्र में बड्डे हो गए तो क्या हो गया? रिश्ते में तो मैं ही बड्डी हूँ। ये तो इतनी अकड़ के क्यों बोल रहा है? तन्ने जाना तू चली जा। हाँ, तो ना, हर टाइम इसने टांग अड़ान तै मतलब रही जा, और कोई मतलब कोना इसने। तुम दोनों जनी बड्डी बन लो, मैं बन जाऊंगी छोटी, बस के कोई सी ना, इसने ले जा बेबे, मैं टाल कर दूंगी, इसने ले जा महारानी ने, दिखाया किते बड़प्पन दिखा दे तो, किमे बड्डा काम कर ले तो। जा चली जा, दिखा बड्डी दिख जाएगी तो। कोना जांदी मैं। नाता में बड्डा है तो कोई फर्क ना पड़या करे, समझी? आदमी दिमाग तै बड्डा होना चाहिए। और तुम दोनों बाहण का नू हो रही है। तन्ने चालना हो तो चाल ले, नहीं नाट जा, कोनी लेके जानी। एक तो तमीज तै बोल। और मैं सुनीता ना हूँ, मैं बर्दाश्त ना करूँ तेरी बात। चाल ही। इस घर में यो ए कलेश रहना हमाई बे। जो भी काम होया बड्डी बहू कर लेंगी, छोटी बहू कर लेगी। भेदभाव तो माथा में करण लाग रहे, तीनुआं ने भेज देती फिर। तीनों जाए काम बच जाएगा, मैं भी जाऊँ लिकड़ के ना। हाँ, मैं तो नौकरानी बना दी ना इस घर में, काम मैं कर लूंगी। तो मैं, हम तेरे तै न्यू कह के जावां, हाँ, तू काम कर लिए। तो और काम तो मन्ने करना पड़ेगा ना माँ, वा तो छोड़ के चल गई। तो वो आवे कोन्या, ई बाजा है, ये हाजरी हाजरी हर जगह नीचा दिखाने की कोशिश करे जाओ हो, जो भी काम होगा बड्डी करेंगी। इतना नीचा दिखाते, कर ले काम। सब तै पहली तो नीचा तो थारे बेटे ने दिखा दी थी उड़े, उड़े तो शुरुआत हो गई थी, जब यो दिन देखना पड़ रहा हमने। मैंने मांग ली थी ना इस बात की माफी, हैं? और के पां पकड़वाओगी इब? मैं मानू मेरे बेटे ने गलती कर रखी है। अरे बेबे, यो कलेश रहा ना, तो मेरे बस का कोन्या यो कलेश ओटना। इब थारे धणियां ने करके कट्ठे और उनने तो बूझ लूंगी अक भाई थारे ये अपनी अपनी रांडी बस की सै कि ना है। जे या बात है उसे दिन कर लियो अर ना, तो यो दिन देखना कोन पड़ा। अर आज थम बात करण आले होगे, अक आज मैं बात कर लूंगी थारे धणियां ते। उस दिन कित चले गए थे ये धणी? जब मेरी बारी आवा जब तो रुका देते, बेटा तै बात करूंगी। अर ये किम्मे कही जाओ, इन तै किम्मे ना कहवे, सबकी मैं ही सुनूं। अरे। हाँ माँ। तो मन्ने न्यू बताओ, थारे बस की थारी बहू डाटणी सै कोन्या, के जुल्म हो गया इसा? अरे इसी महाभारत तो महाभारत में भी ना होई, जिसी इस घर में होण लाग रही। तू माँ बहुआं की कह, तेरे पर छोरा ए ना डटया, इसकी करी करतूत है जो आज ये सब किमे देखना पड़ रहा है यो दिन। माँ, मैं तन्ने एक बात बता दूं, जब तक यो रिश्ता होया था ना, गोद भर के आए थे, सारे काम करे थे, उस दिन तै रौला कर रखा है। वा देख ले, एक पहला ब्याह रही थी, उसने कदे चूं करी हो? बेरा इनका के रिश्ता है, के ब्याह होए सै, सांग बना के धर रखा घर का। इनकी उस तै ना माँ, पहले कित होया करदे रोले, जद तै यो नई बन्नो ल्याया, जद तै होण लाग रहे हैं। अच्छा, इसमें भी मेरी गलती ही है? थारी भाभी लागै, एक तो इज्जत तै बोल लो, अरे ब्याह घर के मर्जी तै ल्याया हूँ करके। हाँ, घणी ए ना मर्जी थी म्हारी तो। तू इज्जत की बात करे है के? हैं? तू इज्जत की बात करे है? तेरा सै इज्जत, तन्ने सारे घर के बांस खिंडा रखे हैं। अर इब तू बोल रहा है, के तो उनने डाट लियो अपनियां ने, अर ना तो है ना, करके उनकी गेल्यां, अर तमने मारूंगी गाल में देख। डटेंगी कुकर माँ, इब बता ने, जो छोटी थी वा बड्डा के ल्या दी, जो बड्डी थी वा छोटा के, रोले तो होएंगे ही बे। तेरे लिए समझा, लपर लपर घणी बोले सै वा। तेरा रे, तो तेरा रे। तो बोलेगी। तू अपना बताव ना। मेरे लिए तो शांत रहे है। हाँ, शांत रहे है, तेरी गजबन है वा। जिसा तू शांत रहे, उसी वा रहे है। दोनों एक से होंदे जा भाई। अरे उरे जबान लड़ाने लड़ाओ तुम्हें, थारी बहू तो जाके कह दो दोनों जनी। तू न्यू बता, तू बड्डा है इस घर में, अरे कोई तो फैसला ले ले। अरे तेरा बाप होता तो वो ले लेता ये फैसले। मन्ने एकली ने क्यों मारो हो? मेरी बजाय तै फैसले ले, कहते तीन वाला करते न्यारे, बढ़िया हो जा। माँ ने लिए थे ना भाई फैसले, आज वही फैसले चल रहे हैं। हाँ भाई, मन्ने गलती कर रखी है। पहली गलती तो या सै, अक तम पैदा कर दिए। दूसरी गलती या, अक तम दुनिया की तरियां अपने टेम तै ब्याह दिए। ना तो है ना, हांडो ना बग्गियां पे इसी तिसी करांते, जब तमने बेरा पट जाए। टेम तै ना ब्याह माँ, मजबूरी में ब्याह गया हूँ। भाई, चाले कर दिए तो माँ के ऊपर थोप दो। थारा ब्याह कर दिया, सोहनी ढाल सारे काम कर दिए, ये माँ ने बेहूदी बताने लगे। अरे होया करे बेटा, आली के हाल ना कोई सेवा बताया करे, कोई लागू बताया करे। अरे बुराई तो माँ पे आया ही करे। ना, एक काम कर लो, काम धंधा लाग जाओ दोनों जने, और गली अपने बनवाने लेके चले जाओ। मैं तो कहूँ कर दो न्यारा, इन पर ना ही वो और ठीक है, कर दो न्यारा। हो रे हो भाई न्यारे, ये मेरी बात कान खोल के सुन ल्यो, यो तो किमे बोला कोन्या। थारी थारे काबू में आंती तो हो तो ठीक सै, ना पकड़ के दोनों की चोटी और उसके बाबू के बारणे गेर आऊंगी, ठीक है? फिर देख लूंगी तमने और थारे थोपड़िया ने। तू के, मैं ही गेर आऊंगा माँ। हाँ, गेर आओगा ना, तो भला होगा। मैं मेरे लिए समझा दूंगा, तू तेरे लिए समझा लिए। अरे तू समझा ले, इसकी तो समझ रही है, तेरी ये घणी डाकण सी, वाए काबू में ना आंती मेरा तो। एक से और किमे कोना, जाओ, क्यों मुंह के आगे खड़े सो दोनों जने? बाबूजी बन जाएंगे। फैसला। ओढ़ण पहरण नै इन्हां सन सन का चाहिए, काम का हाथ नहीं लावे, ये बोकड़े और आगे खर्चा। ना चाहिए, कोई बात नहीं, समझा देंगे, कह के तो गए सही, कह देंगे किमे। अरे मैं कहूंगा, बढ़िया लागे सै माँ, कौन सी बोल पड़ी ना, बेइज्जती हो जाएगी बिन काम ने। तो तन्ने तो कुछ कहती है कोन्या मैं, रोला तो इनका है ना। अरे तेरी बहू तो आज तक कदे स्यामी ना बोली है, और उनकी टेटवाई जीभ ना पड़ती, के उर की परी सै, वही काबू में ना आंती। एक ने डाटू दूसरी चंगर जा है, दूसरी ने डाटू पहलड़ी चंगर जा है। एक काम कर ले, तू अर आरजू बैठ के ना, उन्हें समझा दे दोनों ने बैठा के ने, लखे तो समझ जाओ ना, बैग ठाओ और चले जाओ। ठीक सै। और किमे कोन्या हुआ। आज बाबू होंदा, बाबू तो जिंदा जी मर जा यार, इनकी बात सुन सुन के ने। जब बेशर्माई पकड़ राखी टिंगरां ने, मैं कद कमाऊंगे, कद के ने हल करेंगे। ले, आ गया घर, जा आऊं छोरियां के। जय बाबा गोरखनाथ, आदेश महाराज, बालकां ने ठीक ठाक राखी, छोरियां ने। जय हो, जय बाबा, जय शिव गोरख। सुनीता, निशा। आ गया बाबू। हाँ, आ गया। राम राम बाबू। राम राम बेटा, ठीक सै ना? हाँ, ठीक। हाँ, ये ले, इनमें तो अनार सै, किमे आम सै, और ये घिया बो रखी थी खेत में, वो भी तोड़ लिया। तो बाबू, एक जहर की गोली और ले आंदी इनके साथ साथ में। मेरा भी टंटा मिट जा। क्यों खरामाटी करवा के धरवा राखी तमने? जहर की गोली? के बोलण लाग रही बेटी? सोच समझ के बोल, के बात होगी इसी? बाबू, सोच समझ के ही बोलण लाग रही हूँ। अरे बात बतानी भी बाकी रह रही है के? के हो रहा है इस घर में? बात बात पर ताने मारण लाग रही है। इतनी बेइज्जती मेरा बस की कोना। ये तेरी सासू ताने मारे सै के? बाबू, सासू ताने ना मारती। तो? मेरी जिठानी निशा, वा ताने मारा, क्योंकि बड्डी होगी इस घर में, तो बड्डे आले काम तो कराएगी ना वा। ये तेरी बेबे सै वा, के कहण लाग रही है बेबे तू? थी बाबू, ईब कोना रह रही वा बेबे, ईब तो जिठानी बन रही है। और बात बात पर नीचा दिखाने की कोशिश करने लाग रही है। बुला उसने, निशा, मैं समझाऊंगा ये दोनों बाहण सै। रहण दे बाबू, तू समझावा ना तो अड़ै आके कोनी बैठा रहे, तन्ने तो ना समझाई वा, ईब कोई फायदा भी कोनी समझाण का। अच्छा, मैं नू कह दी, और जाके उससे ती लड़िए। आए, कोई माँ बाप नू भी शिक्षा दे के आपके बालक ने? अब मैं तो नू कह दी, भाई सुथरी रह रही हो दोनों बाहण, फिर बेरा कोनी भाई थारा पांतड़ा के आ रहा सै। मेरा पांतड़ा तो किमे कोनी आ रहा, पांतड़ा तो उससे का आ रहा बाबू, उससे ना समझा दिए। और सह कर रे। बोल जाऊं, दोनों का की मेरे तै नू क्यों बोली, जिठानी का की बोल जाऊं तो मेरे तै जिठानी क्यों बोली, बाहण का की बोल जाऊं तो मैं तेरे तै बड्डी हूँ। ये तो बड्डी तो सिर फोड़ू के मैं उसका, अक वा मेरा सिर फोड़ेगी। भाई कसूता काम हो गया, मैं तो नू सोची थी अब छोरी सुख तै रहेंगी, और थारा तो ये 24 घंटे का कलेश हो गया। कलेश तो मेरा जीना हो रहा है। कर छोड़ बाबू इन्हें, तू बैठ, मैं चाय बनाऊंगी। बनाओ चाय, उसने भेज, ले मैं समझाऊंगा। इसी चाय पीनी सै, बता, पाँ टिक्या कोनी घर में, आंधी उलाने सुनान लग गई। के कर ल्यूं भाई इन औलाद का भी, बेरा कोनी इन छोरियां का भी के हो रहा सै, नू कोनी, अक दोनों बाहणां आराम तै रह लिया। बाबू, राम राम, ठीक सै के? राम राम, मैं तो ठीक सूं, बैठ तू। के बात? अरे बैठे भी की? बैठ गई, नू क्यों करे? नू क्यों करे? बेरा भी ना करया तने, आवे अक ना। फिर आ गया, और मैं वहाँ छोरियां तै मिल भी आऊंगा, दुख सुख की पूछ आऊंगा, और वो कोथली सै वा दे आऊंगा। अच्छा, कोथली ले आया है के? हाँ, ये रही देख। ले, मन्ने दे दो। अरे, दोनों की सै या? ओहो बाबू, बड्डी तो मैं सूं, अर के दोनों की? के कहण लाग रही सै छोरी, बड्डी सूं? क्यों बाबू, बटनी तो एक के घर तै है, अर इब नाम करे ता के मतलब होवे है? ठीक सै, नू कह देंगे बड्डी की आई है कोथली। बड्डी ना सै बेटी, बड्डी तो वा सै, अर तेरी भाण सै वा, किमे सोच समझ के बोले। ना ना बाबू, या बात तो तू गलत कहण लाग रहा है कि वा बड्डी है। इस घर में रिश्ते में मैं बड्डी हूँ, मैं उसकी जिठानी हूँ, अर वा तो पीहर में बड्डी सै, आड़ै उसका कोई नेक कोनी, है तो देवरानी है। छोरी बावली बात नहीं करया करें, बड्डा तो बड्डा ही रहेगा और छोटी छोटी ही रहेगी। तेरे समझ में क्यों कोनी आंदी या बात? तो बाबू, या बात मैं समझाण लाग रही हूँ, बड्डा तो बड्डा ही रहेगा। इब इस घर में बड्डा मनदीप है तो बड्डी मैं होई ना। हाँ। ना कि सुनीता और सोमड़ है तो वे छोटे। अरे फिर इसका मतलब नू है कि उसके ताने मारी जागी, उन्हें सताई जागी। मैं? और उसके ताने, वा जीण दे है के मने? वा तो नू समझ रही है कि या मेरी दुश्मन है, उसकी तो आंख्यां में रड़कूं मैं। उसने सारी बात बता दी, छोरी सारा कसूर सै तेरा। अच्छा, मतलब पहला ए पट्टा चढ़ा दिया गंडासे पे, अक जो बोलना होगा ना, पहला तू ए बोल दे, बाबू तेरी ये बात पे यकीन करेगा, क्यों, बड्डी होगी ना। अरे, बड्डी होगी, भी माने ना बड्डी होगी। तो फिर? पीहर में तो है बाबू बड्डी, इस घर में तो मैं बड्डी रहूंगी। इस रिश्ते ने क्यूकर बदल दोगे तम? अरे छोरी, सोच ने बदल ले। बदल राखी है, फिलहाल तम सोच ने बदल लो। अरे मैं के सोच ने बदल ल्यूं? तमने तो खून पी लिया मेरा, हैं? तू तो कती ए कोनी मानदी। और उसने तो कहूं के? क्यों, उसने कह कोनी सकते? वा तो लाडली होगी ना थारी। यो ए भेदभाव तो थम घरां करया करते, अर यो ए भेदभाव थम आड़े करण लाग रहे हो। दिखा दिया ना बाबू, अक के नाम है, वा ए थारी लाडली है। मैं तो तमने जणू तो किसे तो अस्पताल में तै ठा के ल्याए थे मन्ने, मैं तो थारी सगी सूं ए कोनी। रे बेटी, मन्ने तो दोनों लाडली सो और दोनों प्यारी लागो सो। फिर थारे बेरा कोनी के हो रह्या सै, सुथरी ढाल कोनी रहंदी। मैं तो न्यू सोची थी, अक दोनों भाण मिलके ने सुथरी ढाल रहेंगी, अर पण तमने तो बेइज्जती करवा राखी सै। घणी ए सुथरी ढाल रहवां बाबू। बेइज्जती का तो बै भी कोनी आता घर में। क्यों? मैं तो किमे बोलती कोनी, आगली ने टोंटबाजी मारण तै फुर्सत कोनी। ले जिठानी जी, तू मेरी जिठानी है, रिश्ते नाते घर ने थे, आड़े दुरानी जिठानी है, या ना बताई उसने। देख ले छोरी, एक गाड्डी जबान सै तेरे, तेरी सासू के सोचदी होगी, हैं? किमे ना सोचती बाबू। अब ये देख, दो भाण होके न किस तरह लड़न लाग रही सै। हाँ, तो इन्हें शर्म कोनी आवै कती। फिर या चीज थम उसने समझाओ ना। अरे बेटी, तू तो समझ ले। हाँ, तो या चीज थम उसने समझाओ ना कि सुनीता, तू घर ने थी जब ती बड्डी थी, इब रिश्ता इसका बड्डा है, इसने मान ले जिठानी, मत पैज लगाया कर इसकी गेला। वा चीज ना समझाई जाती थारे ते। अरे वा तो समझा दी यार, वा तो समझी समझी सै, तू कोनी समझदी, तन्ने सींगी माटी ठा राखी सै। अरे मान ले मेरी बात, अरे मैं कहण लाग रह्या सूं, मेरी तो मान सके सै। मान राखी है बाबू, और मैं कह दूंगी मेरी सासू ने कि या कोथली मेरी आई सै। कह दे तेरी सासू, तू तेरी सासू तै ही बड्डी होगी के? किस तरह की बात करण लाग रही सै? इनको जो छोरी देखी इस तले तले, सारा नाश इसका करोड़ा सै। वो बेचारी सुनीता के करे, या खून पियो उसका, बेगन कर दिया भाई जी ने। बता, इब चौधरण ने भी के जवाब दूं और किस मुंह तै के कहूंगा? चौधरी साहब। हाँ जी। चौधरण, तम जो बात कहना चाहो ना, मैं समझ गया। अर मन्ने मेरी आँख्यां देख लिया, सारा कसूर मेरी बेटियां का सै, थारा कोई कसूर कोनी। फिर समझ्या तो के हो है, कोई समाधान तो करो। चौधरण, के समाधान करूं? मेरे तो कोई बात समझ में कोनी आ रही, अक के करना अर के ना करना। अच्छा हंसता खेलता परिवार था, तेरी बेटियां नै आके ना कति नरक बना राख्या है। ना तो किते बोलण जोगे रह रे, ना किते चालण जोगे रह रे, ना किते रिश्तेदारियां में जाण जोगे रह रे। सब न्यू कह हैं, अक ये तो बड़बोला ए घणी आगी। अरे इतना भी कोई बोल्या करे? इनकी बाण बाण है कि आपस में ना बनती। सासुआं का दुख होया करे, जिठानियां का दुख होया करे, वो दुख अगलियां ना सहे ना, आपस में टक्कर मार के मर रहे हैं ये। ठीक कहण लाग रहे हो जी। अर ते मैं एक समझाण में कसर छोड़ी सै, दोनों घरां भी समझाई, उरे भी समझा दी, फिर ना उसका समझ में आंदी, ना उसका समझ में आंदी। मैं बताओ जी, कौन से कुएं में पड़ूं, के करूं? कुएं में तो हम गेर दिए जी, ल्याए तो न्यू थे, मखा चलो रे कोई बात ना, एक छोरे ने जो करया सो करया, अपने दूसरे छोरे धोरै थारी इज्जत भी डटवा दी। अर इज्जत थारी थारी के, इज्जत तो म्हारी भी डटी है। पर मेरे एक बात दिमाग में ना आंती, इब कौन सी खुंदक काढ़े हैं? अरे न्यारे न्यारे खसम, न्यारी न्यारी बात। आए माँ, इब कौन से कान भरन लाग रही है मेरे बाबू के? देख ले, चोर की दाढ़ी में तिनका, इब भी बोलण तै बाज आंती होती या। आए छोरी, किमे शर्म कर ले, तेरी सासू सै, तेरी माँ का समान सै, तू के कहण लाग रही सै? बाबू, मेरी सासू माँ का समान कोन्या, आजकल तो सबकी माँ या हो रही है। ठीक है बेटी, छोरी चुप हो जा, सोच समझ के बोल्या करे हैं। तो ये मन्ने के गलत कही है बाबू? अरे सही भी के कही सै? राम राम बेटा। सोचना समझना तो यो है जी, थारे बस का ना है किम्मे भी। आप आपकी बेटी कोनी संभलती, यो सारा फिर ये फैसला मन्ने ही करना पड़ेगा, और कोई चारा कोन्या। और मन्ने जो फैसला ले रख्या है ना, मैं तो न्यू कहूँ उसके बीच में टांग भी ना अड़ाइयो फिर। आप चौधरण जो फैसला करोगे ना, मन्ने मंजूर सै। अर एक बाप सै ना, औलाद का आगे हार जा सै, मैं तो इनका आगे हार गया। चौधरण, मेरे पा तो कोई समाधान कोनी, मेरे तो समझ में कोनी आ रही। थारे पा कोई समाधान हो ना, तो मन्ने तो मंजूर सै जो भी फैसला करोगे। बाबू, सारी बिघन की जड़ या सुनीता है, जद तै घर में आई है ना, इन्हें टिकण नहीं दे रही। ओ भाई, सुनीता, तेरी बहुड़िया लागे, एक तो शर्म कर ले। शर्म कर रहे हम, जद इतने दिन डट गया, ठीक है? के बिगाड़्या इसने थारा? शर्म तो तन्ने ना आई जदे। छाछ तो बोले ही बोले, छालनी भी गेला ही बोले ही। रहण दे निशा, चुप हो जाया कर। शर्म तो तन्ने ना आ रही। तो मैं तो बोली कित सूं। हाँ, तू तो छूती छिपकली है, तू कोना बोलती। हाँ, सारी बिगड़ की जड़ तो हमें, हाँ। रोला तो यो है ना, जिस दिन मैं बोलण लाग जाऊँ ना, उस दिन पूरा कुणबा निशा, चढ़ जाए। ओहदे में बड़ी होगी, कद में उम्र में बहुत छोटी, तू समझ गई, चुप रहा कर। छोटी की ना शर्म जद्दे ना करी, अपनी भाण के बारे में ना सोची, आगी उरे ब्याह के, इब के अरे आगी होगी, बस करो। ना छोरी, इब तो बसा ले अपना घरे। तू उजाड़न लाग रही है। खड़ा बसा रही है। तो ना देती ना या। ये लखण सै के बसाण आले, हैं? तेरे दो गाठी जबान हो रही है, चुपे कोनी होंदी। अरे माँ, मन्ने तेरे तै कही थी वो काम कर ले क्यों है? तै भी बिन काम ने बातां ने घोळण लाग रही है। इन दोनों भाणां का रोला में ना, तीन भाइयां के मन आपस में पाट जाएगा, घर बिखर जाएगा। 18 क्या ना बेरा इस बात का, ना सासू की शर्म, ना बाप की शर्म, ना जेठ जिठानी की शर्म। क्यों का माँ? अपने अपने बैग उठाओ और अपने बाप की गेला चालती हो लो। माँ, यो के मतलब? चौधरी साहब, मन्ने है ना, मेरे घर में सुख शांति चाहिए है। मेरे घर में राणीगण माचे ना, मैं यो कति बर्दाश्त नहीं करूंगी। ना तो हमने कदे इस घर में ऐसा माहौल देख्या और ना मेरे पर बर्दाश्त होती। ये ना तो खानती और ना खाण देती। तो देख, मैं तो इब 2 मिनट पहले आपने न्यू कही है, अक मैं हर फैसले में आपकी गेल्या हूँ। तै ना अपनी छोरियां ने अड़े तै ले जाओ, मैं आपका आगे कति जमा हाथ जोड़ के कहूँ, आपने तो हाथ जोड़े, मैं पाँव पकड़ लूंगी। ना, ना जी, ये करूँ। ये रखण की सै कोनी। मैं न्यू कहूँ, अपना बैग ठा और मैं धक्के मारूं, इस तै पहले टपक दे लिकड़ जाओ। अरे गलती तो थारी ए सै, सब क्यों यो थारे कारण हो रहा है। बात का बतंगड़ ना बनाओ। सुथरी ढाल रहो ना, तो ये आज दिन कोन देखना पड़ा रे। अपनी छोरियां ना घरां ले जाके, मेरी बात सुनो, अपनी छोरियां ना घरां ले जाके, और जब ये इस लायक हो जाए कि इस घर के लायक, तो भेज दियो, और ना तो अपनी ना मेरे लेखा कित्ते ब्याह दियो, तलाक के कागज मैं आप बनवा दूंगी। संस्कार सिखाइयो कि इनमें तो बड़ी कौन सी है, छोटी कौन सी, दुरानी कौन सी है, जिठानी कौन सी, इन्हें ज्ञान कोनी इस चीज का। ठीक है बेटी, बस। बहू मेरा या भी आ रही है, कदे चरघा भी नहीं होण दिया आज तई गाल में भी। अरे इन्ना राणीगण मचा रख्या, ठावेगी कि मैं ठा के गेर के आऊं गाल में? इनके यह बात तो समझ में कोनी मैंने कहूँ, समझ चुप हो जाइए। ठाए। देख के ठा ले। ठा अपने बैग ना। चल। जिद्दे थारे समझ में आओगी, नू समझ में कोनी आवे। समझानी को ना। दिमाग में बाड़ दिए, मेरे घर में पाँव जब धरेंगी, जब कत्ती जमा मन्ने न्यू लागेगा, हाँ, ये मेरी छोरे के लायक सैं, ना तो बेशक अपनियां ना कित्ते ब्याह दिए, तलाक करवा दूंगी मैं। चले? ठीक सै चौधरी, जिस दिन का समझ में आ जाएगी ना। इसका इनके देखा है, यो बेटा है मेरा, समझ गई। जाओ चौधरी साहब। ठीक सै जी, राम राम। कोई गलती हो तो माफ कर। ना, गलती तो म्हारे तो हो रही है, जिस दिन आपका गए थे रिश्ता लेकर ना। माँ, यो फैसला ठीक सै के? सब तो बढ़िया। इन कुत्त्यां का है ना कि माँ अक्कल आ जाएगी। घर उजड़ गया बड़का का। रह लिए राज जी। भाई, चुप रह जाओ। कत मेरे ताई ये फैसले छोड़या ना करो, और छोड़ो ना तो फिर मेरे पर भरोसा करया करो। बस, बात खत्म। ठीक सै माँ। टूट गई है माला मोती बिखर चले, दो दिन रह कर साथ जाने किधर चले। टूट गई है माला मोती बिखर चले, दो दिन रह के साथ जाने किधर चले। टूट गई है माला।